जय जोहार संगवारी हो, मैं हरव मुकेश और आज के हमर एक ठो कहानी हे छत्तीसगढ़ी में। वो कथे ना छत्तीसगढ़ी में, चतुर के चातर और काग के राचर, मतलब ज्यादा चतुराई भी जिंदगी के लिए सही नहीं हो सके। तो ऐसे ही एक आज कहानी सुनाहां कौआ के, कि वो कौआ हा अपन चतुराई के कारण अपन जान कैसे गंवाथे। तो संगवारी हो, एक ठो कौआ रथे और एक ठो कोयल रथे, दोनों आपस में मित्रता होथे और बहुत ही सुंदर दोनों के मित्रता हो जाथे। और दोनों आपस में यह सलाह रखथे कि आने वाला समय में जे हर ज्यादा दाना ला इकट्ठा करही, ओहर पार्टी दिही करके। तो का होथे, कोयल और कौआ दोनों आपस में दाना इकट्ठा करे के शुरुआत करथे। 2 दिन, 4 दिन बाद जब ओमन मिलथे तो चर्चा होथे कि काकर पास दाना ज्यादा इकट्ठा हो हे। तो देखा जाथे कि कोयल के पास सबसे ज्यादा दाना इकट्ठा रथे। तो फिर दूसरा दिन होथे और कौआ कोयल के यहाँ भोजन करे के लिए पहुंच जाथे और फिर कोयल बोलथे कौआ ला कि हे मितान, बिहनचे ले आगे हा, मुंह कान धोए हा कि नहीं धोए हा? और नहीं धोए होहा तो जावा नदिया, हमर महानदी हावे, वहाँ मुंह ला धो के आ जाहा करके। फिर कौआ जाथे महानदी और महानदी मैया ला बोलथे, देवत पानी धोवत चोंच, खावल पीला मलकावल घेच, करथे कौआ हा। तो फिर महानदी बोलथे कि अभी पानी ला कोई छुए नहीं है, बिहनिया बिहनिया के समय है, त ते ऐसे मुंह में करबे तो जूठा हो जाही, तेकर ले जा ते एक ठो पानी मटका ले आ, मटका में पानी ला डूबे और मुंह ला धोबे। कौआ कुम्हार कर जाथे और बोलथे कांव कांव। कुम्हार बोलथे काय रे कौआ? कौआ बोलथे देवत मटकी डूमल पानी, धोवल चोंच, खावल दाना मलकावल घेच, कथे। कुम्हार बोलथे कि मोर पास तो मिट्टी नहीं है, जा ते मिट्टी ले आबे। और फिर कौआ उड़ के मिट्टी ले जाथे और मिट्टी के पास जाके बोलथे कांव कांव। मिट्टी बोलथे काय रे कौआ? देवत मिट्टी बनावल घइला, डूमल पानी धोवल चोंच, खावल दाना मलकावल घेच। फिर वो कौआ हर मिट्टी ला कोड़े के लिए कुछ चाहिए, तो वह कुत्ता कर जाथे ताकि कुत्ता ह मिट्टी ला कोड़ सके। कुत्ता कर जाके बोलथे कौआ कांव कांव। कुत्ता बोलथे काय रे कौआ? कौआ बोलथे खोनल माटी, बनावल घइला, डूमल पानी, खावल दाना, मलकावल घेच, कथे। कुत्ता बोलथे कि मोला तो भूख लागत हे, दूध लाबे, मैं पीहां दूध ला, तब जाके मिट्टी ला कोड़े सकिहां। फिर कौआ गाय के पास जाथे और गाय ला बोलथे कांव कांव। देवल दूध पियत कुत्ता, तोड़ल सींग, खोनल माटी, बनावल घइला, कथे। गाय कथे कि मैं दूध दहां, लेकिन मोला ओकर पहले चारा चाहिए, मैं खाहां तब न दूध दही। तो कौआ फिर लोहार कर चल देथे और लोहार ला बोलथे कांव कांव। लोहार बोलथे काय रे कौआ? देवत हंसिया, लुवत चारा, खावत गैया, देवत दूध, पियत कुत्ता, खोनल माटी, बनावल घइला, डूमल पानी, धोवल चोंच, खावल दाना, मलकावल घेच, कथे। फिर लोहार हंसिया बनाथे और कौआ तो अब बार बार घूम घूम के एकदम भूखा हो जाए रथे, ओकर दिमाग काम नहीं करत रथे और लोभ में पड़े रथे। तो जब लोहार पूछथे कि हंसिया ल तोला एकदम गरमे गरम दों कि ठंडा दों, तो कौआ बोलथे एकदम गरमे गरम डाल दे। तो फिर लोहार हंसिया ला कौआ ला दे देथे। कौआ ला बोलथे, कहाँ करा रखों ये हंसिया ला? कौआ बोलथे, मोर गला में रख दे, मैं उड़त ले जहां। और गरम हंसिया ला फिर लोहार हर कौआ के गर्दन में रख देथे और कौआ जर के फटफटा के मर जाथे। तो ओकरे खातिर कथे चतुर के चातर और काग के राचर, ज्यादा लोभ में पड़बे त घाटा हो जही। जय जोहार संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा।